गोय आमचे मूळ पीठ, कोकणी आमची भास, कोकणी संस्कृताय आमच्या जाणट्यांची मिरास. आयज अखिल भारतीय कोकणी परिषदेच्या 84व्या स्थापना दिसाक गडंगलज या गावातल्या तुमका सगळ्या कोकणी मोगीक, कोकणी भाशिकांक, सगळ्या भावा भयणांक मडगावच्या गोंयच्या कोकणी भाषा मंडळाच्या रवींद्र केळेकर ज्ञान मंदिराच्या वतीन तुमका सगळ्यांक उर्बे भरीत येवकार. एक ल्हानशी सांस्कृतिक कार्यावळ तुमच्या मुखार सादर करतात. आमच्या जाणटेल्यांनी लोकवेद रचलो, लोकवेद सांबाळो, लोकगितां रचली, लोकनाच रचले, लोकनाट्य रचले आणि तातूंतल्यान कोंकणी भास जिती जिवी दवरली. आयज ह्या सांस्कृतिक कार्यावळींतल्यान तुमच्या मुखार एक ल्हानशी आमच्या लोकवेदाची, लोकगिताची, लोकनृत्याची झलक सादर करता रवींद्र केळेकर ज्ञान मंदिर मडगाव.
लोकवेद गोंयच्या आणि पर्यायान संबंध कोंकणी समाजाच्या ह्या पिळगेच्या हातात सुगोर आसा म्हणपाची ही गवाय तुमकां सगळ्यांक नाच आवडलो आसतलो हाची म्हाका खात्री आसा. कोंकणी संगीत गिताचो जेन्ना आमी उल्लेख करतात विचार करतात अभ्यास करतात तेन्ना कोंकणी सैम कोंकणी वाठार कोंकणी मनीस ताचो स्वभाव ह्यो सगळ्यो गजाली कोंकणी गितां भितर येतात संगीतां भितर येतात. सद्याक पावस पडटा आणि पावस आसत न्हंय आसत सैम आसत झाडां पेडां दोंगर न्हंयो झरे वजरे हे सगळे कोंकणी संगीता भितर इतले प्रभावीपणान आयलां. तुमच्या मुखार एक गीत सादर करतात रमेश साजू घाडी हाचें गीत सिद्धनाथ बुयांवाचें संगीत आणि तुमच्या मुखार सादर करता स्वदेश आळवे. मिरगाच्या दो पावसा दिसा रमेश साजू घाट हे गीत आणि तुम्ही पहिलं असले स्वदेश गांव लागतकीत खऱ्यांनीच बाहेर पावस आयलो इतली शक्त या संगीता भितर असता या गीता भितर असता. कोंकणी गीत संगीत आयज फकत कोंकणी वाठारा पुरते उरूंक ना जाल्यार ते सबंद भारतभर आणि भारताच्यो शिमो उठून सबंद संवसारभर पावला. कोंकणी गीतांक अशोक पत्की सारख्या ज्येष्ठ संगीतकारान संगीत दिल्लें आसा. शंकर महादेवन शान अशे हरिहरन अशे कितलेशाच नामनेच्या ज्येष्ठ गायकांनी आयज कोंकणी गीतां गायिल्लीं आसात. अशेंच एक गीत तुमच्या मुखार सादर करतात श्रीधर कामत हांचें गीत अशोक पत्की हांचें संगीत मिर्ग घोगेता तुमच्या मुखार सादर करता बाय ईशा शिरवयकार.
धालोर तुका ईशा हे आशिल्ले ईशा शिरवयकार आणि ताणें गीत गायलां तें बरयिल्लें श्रीधर कामत हांणी गोंयांतले एक नामनेचे लेखक जांची गितां कितलेशाच व्हड व्हड संगीतकारांनी तांकां चाली दिल्यात आनी गीतकारांनी गायकांनी ती गायल्यात एक गाडी आडखळ करता सकल नंबर 4468 4468 या नंबराची गाडी येरादारीक त्रास करता उपकार करून जाची आसत तांणी मातशी ती गाडी थंयच्यान काडची फुडले सुवातेर तुमच्या मुखार एक गीत सादर करता बाब किशन भिसे नवला मोलाची हे गीत श्रीधर कामत हांचें गीत मोलाच्या सुराच्या तलाची कवना झाली दवाखान्याच्या लजेच्या फुलाची सपना झाली मागाची साय सुधार कशी आली जिरेची धार कशी काय झाली बाबरी नवला मोलाच्या सुराच्या तलाची कवना झाली सपनाच्या पावलांनी फुलली पिसाळ बरसाच्या रसभर शेली पुरा सपनाच्या पावलांनी फुलली पिसाळ बरसाच्या रसभर शेली पंचाची वाट माझी हाय नशी शीचनारा दाट नवला मोलाच्या सुराच्या तलाची कवना झाली दवाखान्याच्या लजेच्या फुलाची सपना झाली मागाची साय सुधार कशी आली जिरेची लाय कशी काय झाली बारी नवला मोलाच्या सुराच्या तलाची कवना झाली चांदण्याची दुट्याची देऊन अंगणाची ओवाय माता चांदण्याची दुट्याची देऊन अंगणाची ओवाय माता लौकिका उमाची रातशी रंगली झालीच्या दाराला नवला मोलाच्या सुराच्या फलाची कवना झाली दवाखान्याच्या लजेच्या सपना झाली मागाची
पणाची कौना झाली ला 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 Thank you. किशनान गायिल्लें गीत मूळ आवाज ह्या गीताक लाभला तो नामनेचे हिंदी गायक शान हांचो आणि आयज तुमच्या मुखार गायिल्ले किशन भिसे हांणी. आमी जेन्ना कोंकणी संगीताचो विचार करतात तेन्ना कोंकणी संगीताची एक खाशेलेपण म्हणल्यार अस्तंत संगीत आणि आमचे भारतीय संगीत हांच्या मिलाफांतल्यान जे संगीत तयार जालां तें संगीत आणि तें संगीत गोंयच्या हिंदू क्रिस्तांव आणि सगळ्या समाजाक सगळ्या घटकांक एकठांय हाडटा. आणि जेन्ना आमी कोंकणी संगीताचो विचार करतात तेन्ना मंगळूर आसात, केरळ आसात, गोंय आसात, महाराष्ट्र आसात, ह्या सगळ्या वाठारांनी एक आवाज जो पॉप्युलर आसा आणि तो म्हळ्यार लॉर्ना. लॉर्ना आणि क्रिस पेरी हांच्या बगर कोंकणी संगीताचो विशय मुखारच वचपाक शकना. तुमच्या मुखार लॉर्नाची 2 फामाद गितां बेब्दो आणि पिसो तुमच्या मुखार सादर करता बाय दित्या शिरवयकार. La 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 la
once. Yes. Okay, once more. फक्त piece off. तुमच्यासाठी. आमच्या शेजारचा साथीचा त्याचा वरचा आता वीस त्याचा मोगा तेवढाचा त्याचा गोलताचा या या मोगा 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 गुरुंगा शेतात तुझ्या या या मोगा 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 गुरुंगा शेतात तुझ्या ला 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 त्याच्या वगळे गंडा बेला त्याने पिसो त्याचा गेला मोठा घेऊन गेला ते सजाला या या मोगा मोगा गोपा गुरुंगा शेतात तुझा या या मोगा मोगा गोपा गुरुंगा शेतात तुझा ला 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 थँक्यू. आमच्या मध्ये आसा 2022 सालाचो ज्ञानपीठ पुरस्कार फावो जाल्ले भाई मावजो. पयलो ज्ञानपीठ कोंकणीतलो फावो जाल्ले रवींद्रबाब केळेकर हांच्या उगडासाक तांच्या नांवान चलपी स्कूल कोंकणी भाशा मंडळ मडगांव संचालीत रवींद्र केळेकर ज्ञान मंदिर आनी ताची भुरग्यां एनर्जेटीक सकाळच्यान 200 किलोमीटर प्रवास करून आता परतून 200 किलोमीटर प्रवास करपाचो आसा आनी तुमी तांकां 5-10 फावटी सुद्दां वन्स मोर म्हळ्यार ती येवन नासतली म्हाका खात्री आसा. या फुल म्युझिक प्रोग्रामा खातीर आमकां आमचे मदीं आसात आमचे इश्ट सिंथसायझराचेर गोंयांतले वन ऑफ द लिडिंग सिंथसायझर वाजोवपी एक आर्टिस्ट आमचे मदीं आसा गौरव साळगांवकर. या पुराय प्रोग्रामाची कोरिओग्राफी करपी आमचे टीचर्स प्रणिता रायकर आणि लिझल कोता आमचे मदीं आसात. आणि या भुरग्यांक म्युझिका खातीर तयार करपी रवींद्र केळेकर ज्ञान मंदिराचो म्युझिक टीचर जो गोंयांतलोच न्ही जाल्यार गोंया भायर भारतांत आणि भारताच्या भायर सुद्धा फॉरेनाक कांय कडेन कार्यावळी करून एक नांव कमयिल्लो असो एक गायक गोंयांतलो आघाडीचो गायक तुमच्या मुखार पेश करता फुडले सुवातेर लक्ष्मण नायक. ताळयांनी आपयता माचयेर फुडले सुवातेर लक्ष्मण नायक. कन्नड गितां कन्नड धरून हिंदी कोंकणी अशा साबार फिल्मांनी साबार कार्यावळींनी ताणें गितां गायल्यांत आणि एक आघाडीचे गोंयचे नांव लक्ष्मण नायक.
बना तना मना जानी पिशी पाए कशी झुमक बुलावा मुझे झूठा गीत धारो झुमक बुलावा लता मंदा बला गोया तुली सुख मिलिया गंगना भूली बना कन्हैया रस लयची एक बांसुरी बाजे बुझवानी प्रीत तू बिना चुंब चुंब रे रंगा रंगला रे कान्हा रंगा रंगला रे कान्हा रंगा दिलाचे तारे वाजवायला हवे दिलाचे क्या बात साध तुझा शिर शिरले मला बना तुझा सो स्पष्ट तुझा राह राह आता हम तुझे गीत म्हणून कसे मुझे सुख बुझवानी रीत प्रीत तू बिना चिंब चिंब नील रंगा रंगला रे कान्हा नील रंगा वांगडा म्हणून नील रंगा रंगला
रंगला रे कान्हा रंगा रंगला रंगा रंगला रे कान्हा रंगा रंगला Thank you so much. Thank you. नीळ रंगाना रंगला अरे काना हे गीत तुम्ही ऐकले श्रीधराचे गीत श्रीधर कामताचे गीत अशोक पत्की यांचे संगीत आणि आमचो गायक लिडिंग गायक लक्ष्मण नाईक हांच्या सांगात तुम्ही गायले तुम्ही जाणात ओरिजिनल सिंगर कोण या गीताचो ओरिजिनल हे गीत ओरिजिनल सीडी भितर कोणे गायला खबर आसा शंकर महादेवन भारतातले एक लिडिंग नाव मराठी वर्जन स्वप्निलान गायला पण हिंदी शंकर महादेवन आमकां हांगा मायकाची अरेंजमेंट केल्ली आसा ती कोवाडे ब्रदर्स हांचे समाधान साऊंड सिस्टम गडिंग्लज आणि या कार्यावळीक बरो सिस्टम दिवन आनीक मजा हाडल्या फुडले सुवातेर अशें गीत तुम्ही ऍडव्होकेट उदय भेंब्रे हे नाव आज सकाळी आयकलां जांकां अखिल भारतीय कोंकणी परिशदेचो पयलो माधव मंजुनाथ शानबाग जिणे गौरव पुरस्कार दिवन भोवमानीत केल्यात उदय बाबाची कितलीशींच गितां आसात एक गीत जर आमी घेतलें तांच्या राती जाल्यार उदय बाबा व्हडलो गीतकार हाची गवाय मेळटा उदय बाबान कोंकणीतली सगळीं जी जैतां आसात फाटल्या कांय वर्सांतली ती अणभवल्यांत ती पळयल्यांत आनी तातूंत आपलें योगदान दिलां आणि हे सगळे करतकीत हजार जैतां जोडून आयलो उत्सव आता मनय मनय त्या जैताची खोस मनोवपा धोल आताशे बडे बडे हे एक सुंदर गीत उदय बाबान बरयलां जे तुमचे मुखार सादर करतात स्व किशन आणि ताच्या संगतान कोरस सगळ्यांनी टाळी मारून म्हाका एक गीताक साथ दिवचो हजार जैता जोडून आयले उत्सवाता मने मने हजार जैता जोडून आयले उत्सवाता मने मने त्या जैताची याद जागोबा ढोल ताशे बडे बडे ढोल ताशे बडे बडे ढोल ताशे बडे बडे हजार जैता जोडून आयले उत्सवाता मने मने त्या जैताची याद जागोबा ढोल ताशे बडे बडे ढोल ताशे बडे बडे ढोल ताशे बडे बडे तरी बांध नगारे भितर उसळती मेटी मना तरी आमची सृष्टी आमची पाच विचार आणि मेटी मना जरी बांध नगारे भितर उसळती मेटी मना मनाच्या उल्हासाचं माठवा नाच सगळे मनाच्या उल्हासाचा वाढवा सगळे सगळे त्या जैताची याद जागोबा ढोल ताशे बडे बडे ढोल ताशे बडे बडे ढोल ताशे बडे बडे हजार जैता जोडून आयले उत्सवाला मने मने त्या जैताची याद जागोबा ढोल ताशे बडे बडे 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 थँक्यू सगळ्यात देव बघतो
गीत संगीत नाचाची कार्यावळ मुखार व्हरतना परतून एक फावट तुमच्या मुखार आपयता लक्ष्मण नाईक घेऊन कांय कोंकणी गितांची मेडली जी कोंकणी गितां कोंकणी संगीतांत आणि सबंद भारता भितर नामनेक पाविल्ली आसात लोकप्रिय आसात लोकांच्या ओठार घोळटात अशी कांय गितां तांचे फ्युजन घेऊन तुमच्या मुखार येता परतून एक फावट बाब लक्ष्मण नाईक. गुलाबी शिरंतराने फुलू लागला गुलाबी शिरंतराने फुलू लागला जगी बारा उलटी बोला ओळशी मध्ये चौरायला रान सुंदरी स्वप्न बरी तू गणपतीचा थाट तुझं गुलाबी शिरंतराने फुलू लागला गुलाबी शिरंतराने फुलू लागला जगी बारा उलटी बोला ओळशी मध्ये चौरायला रान सुंदरी स्वप्न बरी तू गणपतीचा थाट तुझं गुलाबी शिरंतराने फुलू लागला गुलाबी शिरंतराने फुलू लागला. आम्ही नुसतं गोरयताव आम्ही कोंकणी उलयताव आनी गोंया आमचो आमी शिरकोडी खाताव आमी नुसतें गोरयताव आमी कोंकणी उलयताव आनी गोंया आमचो गांव कोंकणी आमची गोंयची भास हीच गोंया राजभास गोंयची भास कोंकणी आमची गोंयची भास हीच गोंया राजभास कोंकणी आमची गोंयची भास हीच गोंया राजभास आम्ही गोंयची बेताव आम्ही तिगूरचे बेताव एकामेकां मेळून आम्ही कोंकणी उलयताव आमी देवळांनी बेताव आमी तिगूरचे बेताव एकामेकां मेळून आमी कोंकणी उलयताव कोंकणी आमची गोंयची भास हीच गोंया राजभास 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 कोंकणी आमची गोंयची भास हीच गोंया राजभास. Mira, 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 oh mucha mira, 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 oh mucha mira, mira, mira. Nota montando de marcha chupurara, आता बोला जाऊन गेली दोबारा, तू पावलं oh mucha mira, mira, mira. तांबड्या घोडाचे नसलेले ऐकल्यात खुशी तू बसलेले करून माझा तू हसलेले त्यांना काही माझ्या मोठा तुझ्या वाचलेले तांबड्या घोडा
नेसलेले एकले खुशी खूप बसलेले मगर हसलेले तेरा काही मजा मजा तुझ्या लासलेले मीरा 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 ओ मजा मीरा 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 ओ मजा मीरा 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 नेवता मोर सांगलेले मागची शुक्रारा आता भोराचा कोणी पावलं कसं ओ मजा मेरा तांबड्या थोराचे नेसलेले एकलेच खुशी तू बसलेले मागा तू हसलेले तेना काही मजा मजा तुझ्या नसलेले तांबड्या थोराचे नेसलेले एकलेच खुशी मागा तू हसलेले Mira, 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 oh moja mira, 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 oh moja mira, mira, mira. Meu amor salele marche शुक्रवारा आता गोरा जाऊन गोवारा तुम्ही पावले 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 oh moja mira, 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 I love you. Oh, Mira, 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 I will wait for you. Oh, Mira. Thank you so much. Thank you. Thank you. Once more, team. One more. आता सगळ्यांनी म्हणपाचे ओके तांबड्या तोराचे नेसलेले करून माता तू तेना काही मजा मजा तुझ्या लासलेलं तांबड्या तोराचे नेसलेले खुशी तू बसलेले माता तू हसलेले तेना काही मजा मजा तुझ्या लासलेलं मीरा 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 ओ मजा मीरा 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 ओ मजा मीरा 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 नेवता मोर सांगलेले मागच्या शुक्रारा आता भोरा जाऊन गेली गोवारा कोणी पावले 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 ओ मजा मीरा मीरा I love you. Oh मीरा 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 I will wait for you. मीरा आणि खास कमाई सगळ्यांनी म्हणून पाहिजे एक गीत कोकणीतले संध्याचे राते माडाचे सावले सावलेल्या सोबे माडा हातात घालून हात नाचूया गाऊया फुलकाच्या मोहून झाला संध्याचे रात्री माडाचे सावले सावलेल्या सोबीत माडा हातात घालून हात नाचूया गाऊया फुलकाच्या मोहून झाला चंद्राची शीतळ माया
ढोल्या माथ्या फुलाच्या वांगडा झुल्या वाऱ्या बाळाच्या दिवशी पोराचं भोवते पिला तुई गावली गीता आमच्या सुरा चांद्याचे रागी बाळाचे सावले चाललेल्या सोबत म्हणा आता घरून नाचूया गावल्या गुंडाच्या मोडून गुंडाच्या मोडून गुंडाच्या मोडून अखिल भारतीय कोकणी परिषदेचे उपाध्यक्ष आमचे मोगाळ ईस्ट मंगलोरच्या सगळं बूध साकानी त्यानी भरून घेऊन येऊन आमचे नलिन बाब रोदगीश आजो आज जन्मदीस हॅलो देश तुझ्या जन्माचो तीस मोडे होशेचो हॅपी बर्थडे म्हणून उगडास कोटा तुझो जन्माचो दीस तुझो मेलविन जन्माचो दीस तुझो मेलविन जन्माचो दीस तुझो मेलविन जन्माचो दीस तुझो चेतन बाब आचार्य चेतन बाब आचार्य चेतन बाब आचार्य मातशे स्टेजर फास्ट फक्त एकच फोटो आम्ही घेता पर्यंत फुडले सुवातेर तुमच्या मुखार ही कार्यावळ हांगा सोंपता रवींद्र केळेकर ज्ञान मंदिर आणि सादर केल्ली गीत संगीताची नृत्याची कार्यावळ आनीक या भुरग्यांक सगळ्यांक 200 किलोमीटर प्रवास करून आयल्यात आता परती 200 किलोमीटर वतली तांकां सगळ्यांक वालोर तुमच्या सगळ्यांच्या वतीन आणि फुडले सुवातेर गडहिंग्लज गांवांतली कांय भुरगीं तुमच्या मुखार एक नाच सादर करतली आनीकय कांय कार्यावळी सादर करतली पळयत रावात त्या सगळ्या भुरग्यांची तोखणाय हांव ज्ञानपीठकार भाई हांचे कडेन मागता परिशदेचे वतीन आनीक उजवाड परिवाराच्या वतीन आमचे स्कुलाचे चेअरमॅन आमचे मदीं आसात त्याच प्रमाणे आमच्या स्कुलाचे एक मॅनेजिंग कमिटीचे मेंबर चेतन बाब आनीक प्रशांत बाब सगळ्यांक देव बरें करूं फुडले सुवातेर गडहिंग्लज गांवांतली थँक्यू सगळ्यांक फुडले सुवातेर ताळयांनी येवकार दिवया थळावी भुरगीं माणकुली भुरगीं तुमच्या मुखार सादर करतात एक नाच
1. 2. 1. Three, two, one. Yeah.
हॅलो हॅलो सुंदर नाच सादर केला थळाव्या भुरग्यांनी आणि याच्या उपरांत थळावी युथ तुमच्या मुखार सादर करतात एक मॅशअप आणि ताचे उपरांत परतून थळावी भुरगे तुमच्या मुखार एक नाच सादर करतले. हॅलो एक महत्वाचो अनाउन्समेंट असा सगळ्यांनी लक्ष दिवचे जे गोंयच्यान आयल्यात आणि कदंबा बसीचेर आयल्यात तांणी उपकार करून च्या घेवची बस आनी 5 मिनटांनी सुट्टली. जे लोक गोंयच्यान कदंबा बसीचेर आयिल्ले आसा तांणी परतून बसीचेर वचपाक सोदतात तांणी 5 मिनटां भितर सकयल च्या घेवन बसीचेर वचपाची तयारी करची. बस 5 मिनटांनी सुट्टली. हॅलो हॅलो पाहिजेच की ओके हॅलो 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 हॅलो
गोळ्या साखळी सोन्याची पोळी कोणाची गोळ्या साखळी सोन्याची पोळी कोणाची तिची आईची बेवडी आणि बापूसची बेवडो ती पोळी कोणाची तिची आईची बेवडी आणि बापूसची बेवडो ती पोळी कोणाची मका जायचंय बाई बाई वकल मका जाय मका जायचंय बाई बाई वकल मका जाय पटबिना गाना पटबिना गाना कमाई कलता माही बोता माही चक्का पॅन्ट्रा बोता पॅन्ट्राच्या दाराना तुका लोडिंग शिकयता हे दीदी पटबिना गाना पटबिना गाना कमाई कलता माही बोता माही चक्का पॅन्ट्रा बोता पॅन्ट्राच्या दाराना तुका लोडिंग शिकयता हे ला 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 हे ला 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 बम्बई से आया मेरा दोस्त को सलाम करो रात को खाओ पियो दिन को आराम करो हे बम्बई से आया मेरा दोस्त को सलाम करो रात को खाओ पियो दिन को आराम करो हे महाराजचं सोडं एवढ्याचं मोडं एक साजण्यावर मृत्यात तोड हे महाराजचं सोडं एवढ्याचं मोडं सुखंचा सण्यात मृत्यात तोड हे सारे गमापदनी युवा माझ्या आम्ही दिवाना तू दिवानी हे सारे गमापदनी युवा माझ्या आम्ही दिवाना तू दिवानी हुंदरामच्या मामा आणि आमचा तुका हुंदरामच्या मामा आणि आमचा तुका आणि मसोईच्या पिलाला घेतो मनी नाका आणि मसोईच्या पिलाला घेतो मनी नाका हुंदे मामा आयलो आणि खातीपणा लिहिलो हुंदे मामा आयलो आणि खातीपणा लिहिलो आणि मसोईच्या पिलांत काय कसं खायलो आणि मसोईच्या पिलांत काय कसं खायलो या या मयायो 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 या या 3, 2, 1 या या मयायो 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 थँक्यू
अजून एक शेवटचो डान्स हा तो पळयात मागीर तुम्ही वचू शकता प्लीज. शेवटचा डान्स हा भुरग्यांनी तयार केला. एक 2-3 मिनिटाचो डान्स हा पूण पळोवन वचया. हा कम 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 प्लीज. Three, two, one. Three, two, one. Two, one. Two, one. Three, two, one. Bombay, Bombay, Mary, hey, bum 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 bum, Bombay, Mary, hey, bum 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 bum, Bombay, Mary, hey, ladies are nice, gents are full of spice. Come to Bombay, Bombay, Mary, hey. चांगली सोनाची ही डोरी कोणाची गालां चांगली सोनाची ही डोरी कोणाची आईची बोडी बापूची बोडी ही डोरी कोणाची आईची बोडी बापूची बोडी ही डोरी कोणाची गालां चांगली सोनाची Ipori konachi, galan sangli sonachi, ipori konachi. Ani garabari, sonache kauna garabari, sonache kauna garabari. नाव ओरिजिनल मी सिंगल आहे. आधी रिलेशनशिप मध्ये होतो, आता सिंगल आहे. तुला पटल्या पटल्या
मेरी मुंबई में जैसे जमीन पर है सितारे, मेरी मुंबई में जैसे जमीन पर है सितारे, चाहे उड़ने में तेरे गाल सारे, चाहे उड़ने में तेरे गाल सारे। आमच्या मध्ये लता पालकर मॅडम असा हांव दामोदर बाबांक विनंती करता जोसेफ सर एक फुलाची कुंडी घेऊन या जरा एक मिनिट होय घेऊया ते एक हे देऊया बुके देऊया पहिलं होय आमची गडिंग्लजाची टीमाचे सांगता एक फोटो जाऊन देई वर या होय वर चला आमची गडिंग्लज टीम जाणी आणि याच दरम्यान आम्ही लता पालकर मॅडम एकाही आम्ही थँक्यू म्हणता देव बरे करू म्हणता आणि हे दामोदर बाबाचे असं लता पालकर मॅडम आला होईल या चेतन बाबू होईल एक फोटो आमचे लता पालकर मॅडम हिने आमका भरपूर कव्हरेज दिला आपल्या युट्यूब चॅनलवर बी टाळेवर